डिंगल रसावल में आपरो घणे मान स्वागत करूं। आज आपने सुणाऊं सोरठ और बींजा री एक प्रेम कथा। गुणीजनां कह्यो है के प्रेम न बाड़ी निपजे, प्रेम न हाट बिकाय, प्रेम हिये सूं उपजे, लूंठी प्रीत लगाय। आजकल री फिल्मी दुनिया भले ही बनावटी हेत रो सॉन्ग रच और लव स्टोरियों बनावे, पण असल रे मांय लोक जीवन में घटित जूने जमाने रे ऊजळे प्रेम री बातां री होड़ डीजे माथे थिरकणिया कलजुगी प्रेमी नी कर सके। उण बगत रो प्रेम शुद्ध सात्विक प्रेम हो, जिणमें वासना तृप्ति रो लवलेश ही नी हो। वांरे हरियल हेत रा तोतूड़ा हिये सूं जुड़्योड़ा हा। आपरे जीवन मरण रे संगाथी रे बिछोह रे पाण सत इतो सांवठो और निर्मळो हो के अगन देव रो आह्वान करता ही जोत जळती और नव नारायण री मोनख्या देही पळ भर रे मोय पंच तत्व में विलीन होय प्रीतम रो संग करती। लोक जीवन री सांगोपांग प्रेम कथावां सूं साहित्य समंदर भर्यो पड़्यो है। प्रेमियों रे पवित्र प्रेम सूं पुळा पुळ भर्योड़े दरियाव रे मांय कई दृष्टांत है, जिको अडग अपणायत री ओळखाण देवे। प्रेम री परगळी पोंत में आज आपने सुणाऊं अनिंद्य सुंदरी सोरठ और बींजा री बात। तो रामजी थाने राजी राखे। सोरठ देश री सांचौर राजगादी माथे राव रायचंद जी देवड़ा तपे। चारूं मेर जस रा नगारा घुरे और अणद री बंसियों बाजे। बगत रे परियाण राव रायचंद देवड़ा री राणी एक रूपाळी कन्या ने जलम दीधो। दायाणी रे इशारे माथे ज्यों ही टाबर पोंखां बारे आयो, त्यार ऊभी दासियां जलम रा घड़ी पुळ एक पांदड़ा माथे उतार और जोतकियां ने हाजर कीधा। राज रा जोतकी पांचेक हाथ रा पतड़ा पादरा कर घड़ी, पुळ, ग्रह, गोचर, राशि, नक्षत्र, पाया आद गणित मिलाय आपत में हूंका तूंक करवा लाग्या। एक महाराज आपरे घड़े जिती तोंद माथे ने हाथ फेरतो बोल्यो, मूळ नखतर, पेलो पोहर, काळ रो चौघड़ियो और सोने रो पाइयो। राम, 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 राम। अरे, ए तो कन्या राज और वंश रो नाश करवा वाली है। मां और बाप दोनों ही माथे भारणी है। इण वास्ते दिन उगता ही इणने कठे न कठे ठिकाणे लगाओ, नी तो राज और कुळ रो कबाड़ो वे जावेला। बासा, राज जोतकी री भविष्यवाणी ने कुण रेटो दे? और फटाफट ऊभी ताळ घर पूछे आई नवजात बाई री सीख री तैयारियां होवण लागी। अरे बेमाता, तू इतनी कांई बेदर्दी है जिको 9 महीना भार मर आंतरा झरड़े जलम देवण वाली मां सूं उणरे काळजे री कोर मासूम ने बिछोड़ो कर रही है। पण उण डोकरड़ी री रेख माथे मेख कुण मार सके? राज री आज्ञा मुजब काठ री सोवन जड़ पेटी मंगाय, उणमें रेशमी गलीचा रो बिछौणो कराय, कंवळे कंवळे हाथों पगों में कैंकू री टीबियां दे, राव रायचंद री देवड़ा री राणी कळहळते काळजे आपरे लोही री लोथ ने काठ री पेटी में सुलाय, हमेशा हमेशा रे सारू सीख दीधी। हाजरियां अल जोंजर के पेटी उठाई और सांचौर धरा री सरसरती सरिता रे मोय सरकाय और पाछा घरां आ गया। लकड़ी री पेटी में कैद फकत 4 पोर री अबोध उमर रो अबोलो जीवड़ो बेमाता रे लेख मुजब उफणती नदी री आखरी धार में अणजाण जात्रा माथे बहतो जावे। नी तो कोई डूबण रो भो और नी कोई जळ जीवां रो भो। एक नाथ रे पेट री औलाद आज अनाथ बाळ रो भो पण भोगे रही है। किणी ने खबर नी इण अनाथ रा लेख बेमाता आगे कठे लिख्या है। बासा, निर्मली नदी रे जळ माथे तिरती पेटी री परी ने शीतल मंद समीर रा झोंका लोरियों सुणाय रिया है। नदी रे कंठे ऊभा रूंखड़ा झीणो झीणो बाव ढोळाय रिया है और भांत भांत रा पंखीड़ा और सरगम रे सात सुरों में हालरियो गाय रिया है। सूरज भगवान रो सप्ताश्व रथ प्राती दिश में प्रगट होवण लाग्यो और चौपो कुंभार नदी रे तिड़ माथे चीकणी माटी खोदतो भजन गावे। पोह फूटी प्रगलो भयो, जागी जिया जूण, दाता सकल को देत है, चोंच परियाणे चूण। माटी खोदते चौपे कुंभार ज्यों ही माथो ऊंचो कीधो, सूरज रे चिलकारे में नदी रे पाणी में कोई चीज आवती देखी। चौपो तो तगारी पावड़ो बठे ही छोड़ और कूदियो नदी रे मांय और काठ री पेटी ने खेंच और किनारे लायो। और खोली तो मांयने रेशम रे रलकियां और पोतड़ियों में बींटीज्योड़ी दप दप करते चेहरे वाली कन्या। हे राम जी, ओ कांई? ए कुण माता कुमाता वे गई, ओ कुण रो पाप होय सके, पण इण मासूप रा कांई दोष है? आद विचार चंपा रे मगज में ऊधम मचावण लाग्या। सोने सूं जड़्योड़ी लकड़ी री पेटी सूं नवजात ने बारे काढ आपरी घर धणियाणी ने हेलो पाड़्यो। चंपा री चकवी नार दौड़े आई अर कन्या ने देख हाक बाक वेगी। चंपो बोल्यो, ले बड़भागण, आज आपां माथे वरुण देवता तूठवान होया है। बरसों सूं बांझ रो मेहणो भागो है। जळ देवता आपां ने औलाद दीधी है। चंपा री लुगाई ननकिये फूलड़े ने छाती रे चेप आपरे घरों आई, पण इण मासूप ने पाळे कियां? चंपा री चतुर कामणी स्नान ध्यान कर सूरज भगवान ने अर्घ दीधी अर चमत्कारां रे परियाण उणरे थणां सूं दूधां री 32 धार छूटी। वा सा, भगवान री दीधोड़ी स्वरूपवान कन्या ने चंपा री जोड़ायत थण जा चुंगाय अर सुवाण दीधी। कन्या रो नाम राख्यो सोरठ। वाह करम री रेख, राजमहलातां री गुलाब रे फूलों री महक में जलम्योड़ी राजकुंवरी एक कुंभार री न्याई कने गधों री लीद अर बोनी में मोय पळे रही है। दिन जातां कोई वार लागे, सोरठ ज्यों ज्यों वधे त्यों त्यों उणरे रूप में निखार आवे। दिन आया सोरठ रो डील जोबन भराणो तो आभे रे मोय तारां सूं घिरोड़े चांद पण शरमाय गयो। तीखो नाक, हिरणी जेड़ी आंख्यां, भीनो बरण, कड़ियां तांई लंबा केश, पातळी कमर, उफणता अरोज, गोल गोल चंपा री डाळ जेड़ी कळाइयां, दाड़मी दांत अर हंसणी जेड़ी चाल सोरठ ने इंद्र परियों री पोंत में थरपावे। वा सा, बगीचे रो माळी भलांई कितो ही जाबतो करे, पण रूप अर रस रो लोभी भंवरो तो आयो ज रेवे। एक दिन रो समाजो के गढ़ गिरनार रो अधिपति राव खंगार अर उणरो भाणेजो बींजो उण मार्ग सूं शिकार जावे अर सैलड़ियां रे ढूळे में मोय रूपसी कन्या ने रमती देख राव खंगार तो कने सूं निकळ जावे, पण बींजो सोरठ रूपी गुलाब री पंखुड़ियों रे मोय उळझ जावे। बींजा ने लुट होयो देख राव खंगार आपरो घोड़ो पाछो फेरियो अर सोरठ रो एक झबूको देख हिवड़ो काचो कर बैठ्यो। दोन्यूं मामा भाणेज चंपा कुंभार ने सोरठ सारू खूब समझायो, पण चंपो एक रो दोई नी हुयो। कठे राजा री रेवाड़ी, कठे कुंभार री नेवाड़ी, रिश्तो तो बराबरी में वेवे धणिया। यूं बोल चंपा राव खंगार सूं जिंद छुड़ाई अर सोरठ रे ब्याव री तेवड़ करवा लाग्यो। राव खंगार अर बींजो रवाना वे गया, पण बींजा रो मनड़ो सोरठ रे रूप जोबन दरियाव में गोता लगावण लाग्यो। सोरठ पण बींजा रो चित्राम आपरे हिये में उतार लीधो। भवा जोग सूं गुजरात रे बणजारों रो राव रूढ़ सांचोर आयो अर चंपा कुंभार मालदार आदमी देख सोरठ उणने परणाय दी। बणजारा रो तो भाग ही खुल गयो। सोरठ रे रूप री बातां तो घणी सुणी ही, पण परणवा री तो कदे सपना में ही नी सोची। बणजारा रो जमारो, घणा रजवाड़ा में फिरे, कठे कोई अणहोड़ी नी वे, इण खातर जाळीदार बंद रथ में सोरठ ने राखे। गामों गाम फिरतो फिरतो बणजारो जाय पूगो गढ़ गिरनार अर नगरी रे पाखती सौंठा झाड़खा देख बाळद ढाळी। बींजा ने खबर लागी के ओ तो बो ही बणजारो है जिण सोरठ ने परणी। राव खंगार अर बींजा राज रा सेवक भेज बणजारा री सौंठी सरबराह करवाई अर दिन उगे बींजो बणजारा रे डेरे पूगो। जाळीदार पिंजड़ा वाळे रथ में बैठी सोरठ ने देख बींजो लुट वे गयो। दूधियो जवान बींजो अर उणरो पळको देख सोरठ पण सुध बुध बिसर गई। नैणां सूं नैणां रा खंजर चाल्या अर दो जीव एक प्राण वे गया। राव खंगार अर बींजा सलाह सूत कर बणजारे ने राजमहलां तेड़ायो अर खूब खातिरदारी कर चौपड़ री बिछात मांडी। शर्तां लागी। बणजारा चौपड़ रा शौकीन अर खिलाड़ी होया करे, पण बींजो उणरे माथे बांधे जेड़ो। अर बणजारा रो राव रूढ़ अर गढ़ गिरनार रो राव खंगार चौपड़ खेले अर बींजो पासा फेंके। बींजे रे हाथ री सफाई अर बणजारा रे फोरां दिनों री कमाई, बणजारा सगळो माल हार सोरठ ने दाव माथे लगाई, ज्यूं पांडवां द्रौपदी ने। छेवट बणजारा रो राव रूढ़ हार गयो। बींजा सगळो माल राव खंगार रे खजाने पुगाय सोरठ रो रथ आपरे मेलात कने हांक्यो। पण दुर्भाग अठे ही भेळो, मामा रो मन मचल गयो अर सोरठ रो रथ खंगार रे मेलां पूगो। बींजो मन मार जहर रो घूंट पी अर रह गयो। ऊंचो गढ़ गिरनार बादळ सूं बातां करे, सोरठ रो सिणगार आबू गढ़ छाया करे। सोरठ राव खंगार रे महलां चढ़ी अर बींजा रा सपना जार जार व्हे गया। राव खंगार रो रणवास इतर फुलेल री महक सूं गरणाय रह्यो। दासियां सोरठ री हाजरी में ऊभी सेवा करे। केसर, कपूर, चंदन सूं जद सोरठ स्नान करे, उण बगत आखो गढ़ गिरनार खुशबू सूं महक उठे। सोरठ सपाड़ा कर रही अंग अंग मुस्काय, जाणे चंदन रूंखड़े भुजंग लपेटा खाय। सोरठ रंग री सांवली सोपारी रे संग, लूंगां जड़ी चरपरी उड़ उड़ लागे अंग। सोळे सिणगार सज जद सोरठ आपरी मेड़ी सूं धमा धमा नीची उतरती तो गढ़ गिरनार धूजवा लागतो और बींजा रो हिवड़ो धड़का खावण लागतो। सोरठ गढ़ सूं उतरी झांझर रे झणकार, कांपे गढ़ रा कुंगरा, धूजे गढ़ गिरनार। सोरठ रे रूप रो फगत एक पळको देख मिनख तो चित बगना व्हे जावे। सोरठ गढ़ सूं उतरी कर सोळा सिणगार, बणज गमाया बोणियो, बळद गमाया गेमार। वा सा, राव खंगार सोरठ रा घणा कोड करे, पण सोरठ रो मनड़ो तो बींजा रे ओळे दोळे भमे। बींजो पण ऊमणो दूमणो भोंजे अर घड़े, पण करे कांई। सेवट एक दिहाड़े बिल्ली रे भाग रो छींको तूटो। राव खंगार आपरे भाणेज बींजा ने राज री कूंचियां सौंप, उदिया ढोली ने सोरठ री पेड़ी माथे गीत गावण रो बोल अर परदेस रवानो व्हे गयो। उदियो ढोली ड्योढ़ी माथे बैठो सिणगार रस रा गीत गावे। बींजा ने राजमहल में फिरतो देख सोरठ री कळी कळी बिगस उठी। झट एक दूहो लिख डावड़ी सागे बींजा ने भेज्यो। बींजा म्हारे आंगणे नित नित आयो जाय, बेदन घट री बालमा किण सूं कही नी जाय। हे बींजा, म्हारे आंगणे नित आयो कर, म्हारे अंतस री पीड़ थारे बिना कोई नी जाणे। बींजा रो दिलड़ो बाग बाग व्हे गयो अर पड़ूतर लिख्यो है। बेदन कहां तो मारिहां, कहतां लाज मरां, म्हूं कर हो थां बेलड़ी नीरो तोई चरां। हे सोरठ, बेदन तो म्हारी पण ओईज है, केवतां लाज आवे। म्हूं ऊंट अर थां नागर बेल हो, जे जोबन धन री नागर बेल नीरणी बख्शीश करो तो ओ कोडीलो करियो चरे। सांझ पड़्यां बींजो सोरठ रे महलां चढ़्यो। बींजा सोरठ ध्रुव तारा अर चंद्रमा री साख में मरण जीवण री सोगनां खाई अर सनातन रीत सूं जीवन डोर सूं बंध गया। सोरठ रे हळहळाट करते जोबन बगीचे ने मदसखियो माळी मिल गयो। दूध अर पाणी रो सांवठो मेळ व्हे गयो। हेत ऐसो बाधो के बींजा बिना सोरठ अर सोरठ बिना बींजो एक घड़ी नी रह सके। राव खंगार री बाड़ी ने भिळती देख उदिये ढोली एक दूहो दपटायो। बींजो बाळक डावड़ो हिळियो बागां जाय, डाळ मरोड़े रस पीवे लाखीणा फळ खाय। दूहो सुणतां ही बींजा आपरो 1.25 लाख रो मूंदड़ो अर सोरठ गळे रो हार उदिया ढोली ने बख्शीश कर समझायो। अबे तो बींजो सोरठ फूल में सुगंध व्हे ज्यूं एक दूजे में समाई गया। वा सा, भर चौमासे री मदमाती चांदणी रात, सात रंगां रे खुशबूदार फूलां सूं सेज सजी, महल में इतर फुलेल री धोरां उडे, मेड़ी में झबरक दीवलो जळे। बींजो अर सोरठ घड़ी भर रो सुख केवटे निशंक होय निद्रा देवी रे आगोश में समाई गया। झिल आधी रात रो डंको लाग्यो अर गढ़ गिरनार री प्रोळ माथे राव खंगार रो घोड़ो हींस्यो। प्रोळिये आडो खोल्यो, चाकरां घोड़ो थाम्यो अर राव खंगार शड़ाप, शड़ाप, शड़ाप करतो सोरठ रे महलां चढ़्यो। आगे देखे तो दो जीव एक प्राण, पाळ्योड़ो मृगलोक खेत तो चरे गयो, बेल रो तांतो धोरो पार करे गयो अर पाणी माथे सूं बह गयो। राव खंगार रे तो एडी सूं चोटी ऐसी झाळ उठी के कमर सूं कटार काढ़ बींजा माथे हाथ उठायो, पण अंतस रे मोय एक हेलो आयो। बींजा म्हारूं तो घर भणजो, सोरठ म्हारूं तो घर नार, दोनों ही बातों घर मरे, अब तू खमत राख खंगार। रीस में धोम झाळ हुयोड़े राव खंगार आपरी कटार एक खंभे में ऐसी जोर सूं मारी के थांबो दो फाळ अर कटार मूठ समेत थांबा रे मांय धंस गई। अर राव खंगार कने पड़्यो एक चादरो दोन्यूं जीवां ने ओढ़ाय अर लट वळ्यो पाछो। झांझर के कूकड़ो बोल्यो अर दो प्रेमी प्राणियों रा बंधन खुल्या। थांबा रे मांय घसी कटार देख बींजा सोरठ रा होश उड़ गया, सगळो राज खुल गयो। अबे कुण जाणे राव खंगार कोई करेला। सोरठ रे महल रो पैरो कड़ो वे गयो। राव खंगार बींजा ने देश निकालो दे दीधो। दो हेताळू जीवड़ों रो बिछोह देख उदिया ढोली सोरठ रे हिवड़े री बेदन बींजा ने सुणाई। सोरठ पदमण नागणी बिलख रही बळ खाय, बलम बींजा गारुड़ी आय कंठ लगाय। दूहो सुणतां ही बींजो घणो बिलखवा लाग्यो, पण करे तो करे कांई। राव खंगार रे सिपाहियों बींजा ने काळा घोड़ा माथे चढ़ाय सोरठ री सींव सूं बारे खदेड़ दीधो। सोरठ रो दीवानो बींजो गुजरात रे एक नवाब कने जाय गढ़ गिरनार माथे हमलो कराय दीधो। नवाब री फौजां गढ़ गिरनार ने घेर लीधो और राव खंगार ने हराय गढ़ आपरे कब्जे कीधो। बींजो सोरठ ने मिलवा मेड़ी चढ़वा लाग्यो, पण नवाब उणने पकड़ाय नीचो भेज दीधो। बींजो सोरठ रे महलां रे हेठे भाठां सूं भचीड़ा खाय खाय आपरो माथो फोड़ और परलोक पूगो। नवाब खुद सोरठ रे महलां चढ़ उणने धेजो दीधो, पण एकनिष्ठ प्रेम री पुजारण सोरठ बींजा री याद में जोगण बण गई। नवाब उणरी चाहत पूछी तो सोरठ बोली के उणने एक बार बींजा रे मसोण कने पुगाय दो। नवाब रथ जोड़ बींजा री बिजोगण सोरठ ने शमशान घाट पहुंचाई। सोरठ बींजा रे मसोण री माटी आपरे माथे लगाय अर सूरज भगवान ने अरदास कीधी, हे सूरज भगवान, जे बींजो म्हारे भव भव रो भरतार है तो म्हारी उण सूं मेळाप कराय दे। चमत्कार रे परियाण बींजा रे मसोण में अग्नि प्रगट हुई अर सोरठ उण में बैठ गई अर घड़ी भर रे मोय सोरठ बींजा री भस्मी एकण मेकण वे गई। कने ऊभो उदियो ढोली गावण लाग्यो, जिण सांचे सोरठ घड़ी बींजो राव खंगार, ओ संचाई गळे गया लदे गया लोहार। जिण संचे सोरठ घड़ी बींजो राव खंगार, ओ संचाई गळे गया अर लदे गया लोहार।